आई भैया एगो औरत के पति ओकरा के रोड भोरहरिया में छोड़ के चल जाता रे गेहूं काटे और वो औरतिया अपना दिल के दर्द अपना दिल के पीड़ा कैसे कहतिया कैसे कैसे कि भोरे भोरे रोज पिया मन लसियाला मैया गे मैया खाला नहीं खाना तू रोज बसियाला भोरे भोरे रोज पिया मन लसियाला खाला नहीं खाना तू रोज बसियाला खाला नहीं खाना तू रोज बसियाला खाला नहीं खाना तू रोज बसियाला भोरे भोरे रोज पिया मन लसियाला खाला नहीं खाना तू रोज बसियाला अब भले काम कर तू काज दिन भर घर ही बितावो फसल भइल बमजाज आज तनी कोरा में सुतावो भले काम कर तू काज आज दिन घर ही बितावो लहरिया लुटाए राजा लहरिया लुटाए राजा सब लोग बड़ा सखी अपना मेहरारू के सुख दे देले काली के जवरिया लहरिया लुटाए राजा लखन पतन होई बमी जाने आज तनी कोरा में सुताओ लखन पतन होई बमी जाने आज तनी कोरा में सुताओ सुनो तू तो चल जाता ना कटनी करे हाँ हाँ हमार का हाल होता घर में हम जानता नहीं हो छोड़ा तू गेहूं के कटनी खटनी घर ही में कलो छोड़ा तू गेहूं के कटनी खटनी घर ही में करो चाटो उठ के चटनी बहिया में तू भर काटा ओट के कटनी ए सोनिया तोरा कुछ बुझाला ना छोड़ा तू गेहूं के कटनी खटनी घर ही करो छोड़ा तू गेहूं के कटनी खटनी घर ही में करो चाटो उठ के चटनी बहिया में तू भर काटा देखो, ओट के ऐसे दुनू मत करो। बहिया में रगड़ो हमारा के कोरोना नाराज आज दिन घर ही बिताओ हमर पत्थर भाई बमी जाए आज तनी घर ही बितावो फस फस करता मिजाज आज तनी घर ही बिताओ हमर पत्थर भाई बमी जाए और आगे आगे का कहत रही ए सोनल भाई हाँ जी ए कुलजीत भाई हाँ हो सुनो बोला महेश परदेसी पिया गरम भइल थरेसर विजय चौहान के पेठा दो हमर बढ़े परेसर तू ना आइबो तो विजय के भेजा दो खुल के कह दे दिनुआ महेश परदेसी पिया गरम भइल थरेसर विजय चौहान के भेजा दो हमर बढ़े परेसर खोजता बदनिया मसाज आज तनी घर ही बितावल लस लस भइल बा मिजाज आज दिन घर ही बितावो भोरे भोरे रोज पिया मन लसियाला अरे खाला
नहीं खाना तू रोज बसियाला रोज बसियाला रोज बसियाला भोरे भोरे रोज पिया मन लसियाला खालो नहीं खाना तू रोज बसियाला भले काम कर तू अकाज आज दिन घर ही बिताला कोन भइल मिजाज आज तनी कोरा में उठालो लसा लसा करता मिजाज आज दिन घर ही बिताला कोन भइल मिजाज आज तनी कोरा में उठालो भले काम कर तू अकाज आज दिन घर ही बिताला